सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विश्व पर्यावरण दिवस हे। यूएनओ महासभा के संबोधित करइत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, यूएनओ में बदलाव समय के मांग हे। आखिर भारत कबले इंतजार करत। सुरक्षा परिषद में अस्थायी सदस्यता पर देल जाए जोर। उ कहलन, भारत दुनिया के युद्ध न बुद्ध देलक हे। आदर्श आचार संहिता लगला के बाद तेजी से हटावल जा रहल हे शहर से लेके गांव तक के बैनर पोस्टर। देश भर में कोरोना मरीज के संख्या 59,83,042 तक पहुंच गया। अबले 94,450 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 49,28,307 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,77,355 तक पहुंच गया। अबले 886 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 1,63,132 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। कोरोना के चलते देश में पर्यटन उद्योग के होए 10,000 करोड़ के नुकसान, ई एगो अनुमान है। मुख्यमंत्री नीतीश कुमार से मिल रहलन है जदयू के कार्यकर्ता, टिकट के साथे क्षेत्र के समस्या पर भी कर रहलन है बात। कांग्रेस भी कैलक साफ, जौन सीट बंटवारा पर बात बन गए त तेजस्वी होतन महागठबंधन के चेहरा। जाप के राष्ट्रीय अध्यक्ष पप्पू यादव 65 गो प्रतिज्ञा रथ के रवाना कैलका। एनडीए से शिरोमणि अकाली दल अलगे होवे के कैलक है ऐलान। सूबे के 10,000 से बेसी बूथ के होए मतदान के लाइव प्रसारण। जेडीयू कार्यालय पहुंचलन पूर्व डीजीपी गुप्तेश्वर पांडे। जेईई एडवांस के परीक्षा आज। दीपिका कबूल कबूलन ड्रग्स चैट के बाद उन्हें सारा अली खां भी कहलन कि वो सुशांत सिंह साथे पिया हलन सिगरेट। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,29,42,258 तक पहुंच गया। अबले 9,96,262 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,43,14,012 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। Johnson and Johnson vaccine trial के नतीजा निमन निकल रहा है। यूक्रेन में सेना के विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जगरा में 22 आदमी के मरे के खबर है। नवादा स्टेशन परिसर में लगावल गेल 100 फुट के तिरंगा। गया जिला में आदर्श आचार संहिता के पहला केस कल बोध गया थाना में दर्ज कैल गेल। दू गो स्कॉर्पियो, एगो पर अध्यक्ष किसान मोर्चा मंच टंकुपा और दोसरका पर मुखिया पंचायत बसाढ़ी लिखल है, जब्त कर लेवल गेल। गया जिला के 156वां स्थापना दिवस के अवसर पर आयोजित कैल जाए फोटोग्राफी प्रतियोगिता। और अब कुछ खेल के समाचार। कोलकाता नाइट राइडर्स सनराइजर हैदराबाद के 7 विकेट से आईपीएल के मैच में हरा के पहला जीत दर्ज कैलक। युवा बल्लेबाज शुभम बनौलन नवाद अर्धशतक। आज से शुरू हो रहा है फ्रेंच ओपन। नीतू डेविड बनलन मुख्य महिला चयनकर्ता। ऑस्ट्रेलिया के महिला टीम न्यूजीलैंड के हरा देलक। और जहां तक मौसम के सवाल है, सूबे में पानी बरसे से बाढ़ के स्थिति फिर से गंभीर हो गया। बाढ़ से लोग परेशान हैं। कई कई गांव में पानी घुस गया है। आसमान में बदरी है, पानी बरस सके है। मौसम विभाग अलर्ट कैलक है, उत्तर बिहार में भारी बारिश हो सके है। और अपने सभे से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के बहरा में पालन करते और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।